ओ लग्गी ख़द्दारो, एन सुषमा मिंज। इन्ना निमन बचतओन कार्तिक उराँवस गही पत्त नू। इन्ना नाम एरोत का कार्तिक उराँवस नम्है ख़ोंड़हा ता आलर गे एन्दरा एन्दरा नलख नंजस अरा एकासे नलख नंजस अदिन, ईस गही उज्जना बिज्जना एकासे रहचा अदिन हूँ नाम अख़ना गही चिहुट ननोत। तो ख़द्दारो, नाम इतरा अतरा ता कत्था बग्गे मल ननोत और कार्तिक उराँवस गही पत्त नू बचओत। एन निमन तेंगा लगदन, नीम ख़ेबदन ओड़अरदर मेना। ई ख़ेख़ेल नू उर्मी जिया जौत अरा ओन्द उल्ला उर्मी मुंजरी काली। एन्नेम आलर बरनर दरा चइल कानर। ई काना बरना नुम जोक आलर तंगआ नलख ती ई ख़ेख़ेल राजी नू तम्है नामेन छपनर चिअनर। आर नन्नर गेम उज्जनर अरा नन्नर गेम नन्नुम खेअनर हूँ कानर। अन्ने आलर ओरोत आल का ओन्टा ख़ोंड़हा गही भइर मल रअनर। आर सौंसे राजे गही मन्नर कानर। एन्ने आल नू ओन्टा मुंजुरका कार्तिक उराँवस गही नामे हूँ जोड़रकी रई। आस ओन्टे एड़पा का ओन्टे ख़ोंड़हा गही भइर मल मनर की सौंसे हिन्द राजी अरा सौंसे ख़ेख़ेल राजी गही मंजस केरस। मुंजुरका सै कार्तिक उराँवस गही पद्दा करंदा लिटाटोला तली, ईद झारखंड राजी ता गुमला जिला नू रई। कार्तिक उराँवस गही तम्बस ही नामे जौरा उराँव अरा तंग्यो गही नामे बिरसो उराँव रहचा। कार्तिक उराँवस गही कुन्दुरना 29 अक्टूबर 1924 ईस्वी चान नू मंजकी रहचा। अउलम कातिक चन्दो गही संदही उल्ला रहचा। औंगेम आस गही कुन्दुरकन जोक आलर मल दौ बआ लगियर। पहें जोक अख़ऊ आलर बाचर, ईस उन्दुल कोहाँ आल मनोस अरा गोट्टा राजी नू हुदा चोदओस। आस गही नामे कुँड़ुख़ चालो बेसेम कातिक संदही उल्ला कुन्दुरना चड्डेम कातिक उइतारा। पहें कातिक मल बअर की कार्तिक बआ अरा टूड़ा हेलरर। औंगेम ख़ोख़ा गूटी ईस गही नामे कातिक उराँव दिम रइह केरा। ईस एड़पा नू ओर्मर ती लिटा ख़द्दस हूँ रहचस। ख़द्दारो, असरा नन्दन का नीम बढ़िया ती मेना लगदर होते और बचना हूँ ओरे नंजकर चिचकर होते। मुन्ध एरदत ईस ही पत्त नू। टोड़ंग परता मझी नू रऊ ख़ल्ल उखड़ी नू ननू उनू समसुर्रा आल सै जरवा अरा निरा दौ आली बिरसो। एड़ो तंग्यो तम्बा एन्देर अख़ओर का तम्है लिटा ख़द्दस लिटा टोला ता परता टुंगरी नू कुद्दर बेचर की उन्दुल ख़ोंड़हा गही कोहाँ मुन्ध डहरे ईदो आल मनोस। ख़द्द परिया तिम नन्ना ख़द्दर बेसेम आसिन हूँ तंग्यो तम्बर अड्डो एड़ा ख़ापा टोड़ंग तरा तइया लगियर। आस पैरिम एड़ा अड्डुन टोड़ंग तरा होआ लगियस अरा ख़ाड़ नू नोड़रअर मुझरअर की लंडी लुहाड़ी गे एड़पा किर्रा लगियस। अरा मंडी ओनर की पद्दा हेद्देन ता सन्नी लूर कुड़िया नू बचआ काला लगियस। ई लूर कुड़िया नू ईस गही नामे 1930 ईस्वी चान नू टूड़तारा। आस गही मुन्ता गुरु बैरसा नटकी टोला ता सै लुइस मिंजस रहचस। ख़द्द लर लरिया का एन्देर उन्दुल उन्दुल मझी डहरे तिम एड़पा किर्रा लगियस। उन्दुल इबड़ा कत्थन तम्बस अक्खस, अन्तले आसिन धरअर की बिस्सिम पस्सस। अदी ख़ोख़ा आस नितकी लूर कुड़िया काला हेलरस। आस टूड़ना बचना नू ओर्मर ती पंखराज मंजस। औंगे आस गे मुन्ता टूड़ तिम सरकार तरती ढिबा ख़क्खरा हेलरा। मुन्ता टूड़न पास नंजका ख़ोख़ा आस गही नामे 1934 ईस्वी चान नू राजकीय लूर कुड़िया गुमला नू टूड़तारा। पोड़हा टोला गुमला नू तंग मुसी गुसन रअर की लूर कुड़िया काला लगियस। एंड़ चाड़ ख़ोख़ा आस पुग्गु बहड़ा टोला नू तंग दई भटुस गही एड़पा नू रआ हेलरस। अन्तले एंड़ चान ख़ोख़म ओरोत तंग्है गुरु सै ऐता उराँवस गही एड़पा नू रआ लगियस। गुरु ऐतस गुसन रअर की ईस नैता टूड़ गूटी बचचस। उन्दुल कार्तिकस सिसय ता ओन्टा संगेस सै बंधु उराँवस गने तम्है एड़पा लिटा टोला बरचस। अउला आस तम्बासिन तंग्है कोहाँ भइयोर गने लग्गा नखरनन ईरियस। ईर गही लग्गा नखरना आस गही जिया गे अकय मलदौ लगिया। जोक उल्ला कटका ख़ोख़ा उन्दुल आस गोट्टे कुक्कन मुंडुला नन्ताचस। अरा सुकुरवार उल्ला लोहाड़ी बेड़ा नू ओन्टा थैला, ओन्टा पुथी, ओन्टा लोटा अरा ओन्टा पितर गही मुठ लक्का टेम्पा धरअर एड़पा ती भंडर कोड़ा नू उरखस। एड़पा ता आलर अरा पद्दियर आसिन धरआ गे बेद्दा कुद्दियर पहें आस मल ख़क्खरस। अन्तले नैता उल्ला ख़ोख़ा तम्है पद्दन ता डोंग इतैर परता ती धरचर की एड़पा ओन्दरर। एड़पा अंड़सर आस तम्है एड़पा नू मल कोरअर तंग ककस गही एड़पा नू कोरचस। एड़पा कोरअर आस कोंदा मंजस केरस। जोक गहड़ी ख़ोख़ा एड़पा ती उरखर पद्दा ती पछमे बोंगर की ओन्टा पकरे मन्नू अरगियस। अस्ते तंग ददस छेदियस आसिन धरअर की एड़पा ओन्दरस। एड़पा बरचका ख़ोख़ा चाली नू आस बोंगा गे अड्डा एरा हेलरस। ख़ने तम्बस बाचस, ओन्द्रआ तो पगहन हरो, अरा हेआ ईसिन, एकासे बोंगदस एरदन तनी। तम्बस गही कत्थन मेनर की कार्तिकस बाचस, ओन्द्रआ तो निंग्है पगहन एरदन, एवंदा बड़ियर रई। आ ख़ोख़ा आसिन अम्बियर चिच्चर। एंड़ उल्ला ख़ोख़म आस कोड़े मना हेलरस। आसिन मेंझका ती बआ लगियस, एंग मइय्याँ देवी गही अवसरी मंजकी रहचा। कोड़े मंजका ख़ोख़ा आसिन गुरु अयता उराँवस गही एड़पा होचर चिच्चर। असन आस तंग्है अम्बरका नलखन चाँड़ेम अंगियाचस। ख़द्दारो, अक्कुन नीम मेना लगदर कार्तिक उराँवस गही पत्त नू। आस सन्नी बीरी एकासे टूड़ा बचआ गे काला लगियस और एसन एसन रहचस की तंग्है टूड़ना बचना नलखन नना लगियस। मुन्ध एरदत आस गही पत्त नू और एन्दरा एन्दरा रई। कार्तिस गही लूर धरना बेड़ा नू बिलायती सहबर गही राजी पाटी रहचा। आरिन संगरा चिआ लगियर नम्है गुस्ता गोल्लर। आ गोल्लर नम्है आदिवासीरिन तीना ख़ाड़आ लगियर। आ बेड़ा नुम कार्तिकस गे पता लग्गिया का नैग ख़ल्ल गही नेवैन नना गे गुमला ती दरोगस बरऊ रअदस। अरा पद्दा ता गोल्लस ही एड़पा नू बैसकी मनु रई। पद्दा ती एड़ो पख ती आलर अंड़सकर रहचर। कार्तिक बबुस हूँ असन केरस अरा ओन्टा नीदी मची नू उक्कियस। आ बीरिम गोल्लस कार्तिक बबुसिन हीड़नुम आनियस। ऐ रे, कोल छोड़ा, उइठ जा, बाड़ बाबू मन बैठबय। गोल्लस गही कत्थन कार्तिकस गे कन्ना लौचका लेखा लग्गिया। आ बीरिम आस तंग्हा जिया नू, तंगआ जिया नू घोखचस का एन हूँ उन्दुल कोहाँ आल मनर की ईदओन अरा तंगआ ख़ोंड़हन अरा ख़ोंड़हा ता आलारिन मइय्याँ चोदओन। तो इसन एरदत का कार्तिकसिन गोल्लर एकासे तीना ख़ाड़नुम आसिन केपका रहचर। आ कत्था दिम आस गे कन्ना लौचका लेखा लग्गी रहचा। आ बीरिम आस ठंचका रहचस का एन उन्दुल कोहाँ आल बनओन की ईदओन अरा नम्है ख़ोंड़हा, तंगआ ख़ोंड़हा ता आलारिन हूँ मइय्याँ चोदओन। मुन्द एरदत और एन्दरा एन्दरा रई ईस ही पत्त नू। कार्तिक बबुस 1942 ईस्वी चान नू मैट्रिक पास नंजस। आस 1942 ईस्वी चान नू मैट्रिक पास नंजस। ई ख़ोख़ा एड़पा नू खुर्जी मलका चड्डे आस जोक उल्ला आ लूर कुड़िया नुम लिपिक गही नौकरी नना हेलरस। अन्तले आ नलखन अम्बर पटना साइंस कॉलेज नू नामे टूड़रस। आस गे अक्कु राष्ट्रीय ढिबा ख़क्खरा हेलरा। एन्ने ती आस गही खर्चा एकअम बेसेम पूरआ हेलरा। 1944 ईस्वी चान नू आईएससी पास नंजस अरा आ बछर नुम पटना इंजीनियर कोहाँ लूर कुड़िया नू नामे टूड़रस। आस 1944 ईस्वी चान नू आईएससी पास नंजका रहचस और पटना नू इंजीनियर कोहाँ लूर कुड़िया नू नामे टूड़रस। दरा 1948 ईस्वी चान नू बीएससी इंजीनियरिंग पास नंजस। 1948 नू बीएससी इंजीनियरिंग पास ननर इंजीनियर मंजस। चैत चंदो 1950 ईस्वी चान नू बिहार सरकार गही सिंचाई विभाग नू आस गही नौकरी लग्गिया। आस गही नौकरी 1950 नू बिहार सरकार गही सिंचाई विभाग नू लग्गी रहचा। आ बछर नुम 4 जून 1950 ईस्वी चान नू इचआ पद्दा ता सै तेजू भगतस गही एड़ता ख़द्द सुमति उराँव गने आस गही बेंजा मंजकी ता। ईस गही बेंजा 4 जून 1950 ईस्वी चान नू इचआ पद्दा ता डीसी सै तेजू भगतस गही एड़ता ख़द्द सुमति उराँव गने मंजकी रहचा। ख़द्द ख़र्रा मंजका ख़ूख़ा ओत्था नलख बग्गे मना हेलरा। अन्नु हूँ आस इंजीनियरिंग गही कुहाँ ती कुहाँ डिग्री ख़क्खा गे बिलायत काला गे उड़ू तुड़ू मना हेलरस। कार्तिक बबुस लेखा मलका एड़पा तरगे बिलायत काना ओन्टा तुंगुल एरना बेसे कत्था रहचा। मुदा आस जियन डिढ़ ननर तंग संगी बगर ही मदद ती बिलायत काना गही डहरेन पंगे नंजस। बिलायत अंड़सर ग्लास्को शहर ता ओन्टा होटल नू बैरा नलख धरचस। अरा ग्लास्को इंजीनियरिंग कॉलेज नू ARCST नू नामे टूड़रस। बैरा नलख नन्नुम ARCST गही डिग्री होचस। इसन नाम एरदत का बेंजरका ख़ूख़ा हूँ आस तंग्है टूड़ना बचनन मल अम्बियस। आस इंजीनियरिंग गही पढ़ाई नना गे बिलायत केरस और असन कालर ग्लास्को शहर ता ओन्टा होटल नू बैरा गही नलख हूँ धरचस और बैरा नलख नन्तेम आस ARCST नू नामे टूड़रस और बैरा नलख नन्नुम ARCST गही डिग्री होचस। अन्तले 1954 ईस्वी नू आस लंदन विश्वविद्यालय नू MSc engineering बचआ गे नामे टूड़रस। 1954 ईस्वी नू आस लंदन विश्वविद्यालय नू MSc engineering बचआ गे नामे टूड़रस। असन रआ गे खर्चा मलका चड्डे आस ब्रिटिश रेलवे नू B grade गही नुकरी नना हेलरस। मुन्ध नाम ईरकत ARCST गही डिग्री होआ गे आस ब्रिटेन शहर ता ओन्टा होटल नू बैरा नलख नंजस। आ डिग्री होचका ख़ूख़ा आस 1954 ईस्वी नू लंदन विश्वविद्यालय नू MSc engineering बचआ गे नामे टूड़रस। खर्चा मलका चड्डे आस ब्रिटिश रेलवे नू B grade गही नौकरी हूँ नना हेलरस। इसन नाम एरदत का तंगआ टूड़आ बचआ गे ढिबा मल्ला अन्नु हूँ आस नलख नंज नंज तंग्है टूड़ना बचना नलखन नना लगदस। इसन होटल नू बैरा नलख नना लगदस। ब्रिटिश रेलवे नू B grade ही नौकरी हूँ नना हेलरस। एन्ने ती आस 1955 ईस्वी चान नू MSc engineering पास ननर 1958 चान नू MI structure engineer गही डिग्री होचस। 1955 ईस्वी नू MSc engineering पास नंजस। अदी ख़ूख़ा 1958 चान नू MI structure engineering गही डिग्री होचस। अदी ख़ूख़ा MICI London, MACE USA अरा C engineering London गही डिग्री होचस। एका बीरी आस C engineering बचआ लगियस, आ बीरी आस ब्रिटिश सरकार गही एटॉमिक पावर स्टेशन नू नलख नना लगियस। तो ख़द्दारो, इसन नमा गे जोक सीख होअना अकय चाड़ रई। मुन्ध परदा गे नमा गे हुरमी रकम नलख ननर की तंगआ टूड़ना बचनन पूरा नन्ना रई। अरा ईस लेखम नमा गे हुरमी नलख नना गे सपड़ारका हूँ रअना चाही। ई मला का एंग्है गुसन गा ढिबा दिम मल्ला, इंग्यो एम्बा एमन बचतआ पोल्ला लगनर तो एम एकासे बचओम, एन्ने घोख उइना मल्ला। नमा गे इसन कार्तिक बबुस ती सीख होअना चाड़ रई का ढिबा मलका ती हूँ आस एकासे बिदेस कालर की टूड़चस बरचस अरा कोहाँ ती कोहाँ डिग्री हूँ होचस। तो ख़द्दारो, नाम मुन्ध एरदत और एन्दरा एन्दरा रई ईस गही पत्त नू। नन्ना देस नू अकय कोहाँ कोहाँ ओहदा नू नलख नन्नू हूँ आस गही जिया गे थीर मल लगिया। आसिन गा तंगआ कुन्दुरका अड्डा मेख़ा लगिया। औंगेम आस इस्ता तंगआ आलर गही दसन एरर की इस्ता खतरका आदिवासीरिन चोदआ गे 1961 ईस्वी चान नू तंगआ राजी बरचस। पहें इसन आस गे नुकरी चिउर मल ख़क्खरर। कोलकाता लेखा अड्डा नू आसिन तीना ख़ाँड़चर। मुंजा नू आस पंडित जवाहरलाल नेहरूस गुसन अतख़ा टूड़ियस। आस गही बाचका ती कार्तिक बबुस गे HEC Ranchi नू सुपरिटेंडेंट कंस्ट्रक्शन एंड डिज़ाइन गही ओहदा मची ख़क्खरा। इसन नलख नन्नुम आस बेड़ा सिरे तंगआ आलर संगे उक्का इजआ हेलरस अरा आदिवासिर गही ससैतन तरकूटी नना गे चिहुट नना हेलरस। इसन एरदत ख़द्दारो का आस कोहाँ कोहाँ डिग्री होअर बहरी टूड़चस बचचस, डिग्री हूँ होचस, मुदा आस गे बहरी नलख नन्ना दव मल लग्गिया। आस गही घोख हुरमी बेड़ा तंग्है एड़पा पली अरा नम्है झारखंड राजी ता आलर मइय्याँ लेक्का र'अलिया का एन एकासे तंगआ ख़ोंड़हा ता आलारिन मइय्याँ चूद'ओन और एन तंगआ राजी नुम र'अर की नलख ननोन अरा तंगआ आलारिन मइय्याँ उठाब'ओन। आस गही एन्नेम घोख रहचा, औंगेम आस बिदेस ती तंगआ राजी किर्रियस केरस। 9 बछर गूटी मोंडोल अरा परिदका राजी नू र'अर की बरचका ख़ोख़ा तंगआ आलारिन एरर आस गही जिया अकय सोगारा। इस्ता आदिवासी ख़ोंड़हा केरमे केरमे छिती छान मना लग्गिया। पद्दा, ख़ोंड़हा, ऐन, रीत, भैत, भाखा अरा धरम करम उर्मिद भटकार'आ लगिया। आदिवासीरिन हूजू आलर मल रहचर। इबड़न एरर कार्तिक बबुस गही जिया सिलोय सोकोय मना हेलरा। आस गे लग्गिया का एका गूटी गोट्टे हिन्द राजी ता आदिवासिर ओन्टा मुट्ठी नू मल ख़ोंड़रओर आ गूटी आदिवासिर गही पनहा मल्ला। ई घोख तिम 1961 ईस्वी चान नू अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कमताचस। आदिवासी विकास परिषद एवंदा ईस्वी नू कमताचस? 1961 ईस्वी नू। अक्कुन ईद गोट्टे हिन्द राजी ता आदिवासी आलारिन ख़ोंड़ई। ई परिषद अक्कुन गोट्टे हिन्द राजी ता आदिवासी आलारिन ख़ोंड़ई। बिलायत ती किर्रका ख़ोख़ा आस उल्ला माख़ा आदिवासिर गही पत्त नू घोख'आ लग्गियस का एकासे आदिवासी समाज परदो। नुकरी नू र'अर की ख़ोंड़हा गे नलख नन्ना मस्किल रहचा। औंगे आस 1962 ईस्वी चान नू लोहरदगा लोकसभा पहटा ती कांग्रेस पार्टी ती इज्जस। पहें आ पाली आदिवासी भइयोर आसिन लख'आ पोल्लर। अन्तले 1967 ईस्वी चान नू फिन कांग्रेस तिम लोहरदगा लोकसभा पहटा ती चाजरस। सांसद बनअर दिल्ली केरस। आस एवंदा ईस्वी नू सांसद बनचस? 1967 ईस्वी नू। एका पहटा ती? लोहरदगा लोकसभा पहटा ती। दिल्ली केरका ख़ोख़ा आस इमरजेंसी गही ताका नू सम्भड़ार'आ पोल्लस। पहें 1980 चान ता चुनाव नू फिन जितचस दरा उज्जना गूटी भारत सरकार अरा ख़ोंड़हा गे नलख नंजस। ईस गही नेम्हा घोख तिम कांके ता बिरसा कृषि विश्वविद्यालय बंचा। झारखंड पहटा नू उच्च न्यायालय गही डाड़ा कोलताना नू कार्तिक बबुस गही दिम ख़ेक्खा रहचा। एन्देरगेका इस्ता मलका आलर नेवाइन ख़क्खा गे पटना काला पोल्ला लगियर। झारखंड राजी नू छोटा नागपुर टेनेंसी एक्ट, संताल परगना टेनेंसी एक्ट अरा विलिकनसन रूल बंचका ख़ोख़ा हूँ इस्ता आदिवासिर गही ख़ल्ल उखड़ी बीसर'आ बीसर'आ मुंजर'आ लगिया। इदिन एरर कार्तिक बबुस संसद नू कत्था ओथरस अरा भूमि वापसी अधिनियम कमताचस। इसन नाम एरदत का नम्है ख़ोंड़हा ता आलर गे आस अक्कु नलख नन्ना ओरे नंजस चिच्चस। चुनाव लड़चस, चुनाव नू जितचस, अदी ख़ोख़ा आस नम्है आलर गे अक्कु नलख नन्ना लगदस। एकासे का आस ही घोख तिम बिरसा कृषि विश्वविद्यालय बंचकी रई। उच्च न्यायालय गही डाड़ा कोलताना नू आस गही दिम ख़ेक्खा रई। अरा झारखंड राजी नू छोटा नागपुर टेनेंसी एक्ट, संथाल परगना टेनेंसी एक्ट, ईसिम कमतसका रअदस। मुन्द एरदत ईस ही पत्त नू और एन्दरा एन्दरा रई। आलर बाचका रअनर का एका अतख़ा कोड़े रई अइय्यम ओड़ा एरही। धर्मेस नेकन एवंदा उल्ला गे तइकस रअदस, अवंदा उल्ला ती बग्गे ई ख़ेख़ेल नू नीकिम हूँ रआ पोल्लनर। कार्तिक बबुस हूँ ख़ोंड़हा मझी बग्गे उल्ला रआ पोल्लस अरा 8 दिसंबर 1981 उल्ला नितकिम लेखा संसद भवन काला लगियस आ बीड़िम असानुम मुरझारस की खतरस केरस। आसिन राम मनोहर लोहिया अस्पताल दिल्ली होच्चर पहें असन डॉक्टरर हूँ पोल्लर बछाबआ। डॉक्टरर तिंगियर का कार्तिक गही बुका ख़ड़दकी रहचा औंगे आस मुंजुरस। इसन नाम एरदत का आस नम्है आलर गे एन्दा दौलेकन नलख नना लगियस। मुन्दा ई ख़ेख़ेल राजी नू होरमर गे एवंदा उल्ला रअना रई अदिन मइय्याँ ता धर्मेस लिखदस की तैदस। एवंदा उल्ला नमा गे उज्जना रई आ गूटिम खली नाम उज्जोत। अन्नेम ईसी हूँ मुंजुरना 8 दिसंबर 1981 उल्ला ईस ही जिया केरा या बआ ओंगदस ईस गही जियान मंजा केरा। कार्तिकस गही मुंजुरका खबैर मेनर गोट्टा हिन्द राजी ता आदिवासी ख़ोंड़हा कठुआरा केरा। सगरे ती आसिन बिदा चिआ गे अंड़सा हेलरर। आस गही मड़न उड़नबाज ती 9 दिसंबर 1981 उल्ला राँची ओन्द्रर। राँची ती मोटोर गाड़ी ती तंग्है पद्दा करौंदा लेटाटोला अंड़सताचर अरा असानुम कुँड़ुख़ नेग ती तंगआ एड़पा बटगी नू ख़ज्ज चीतारा। कार्तिक बबुस गही नंजका नलख आदिवासिर गे बिल्ली ईदचा। आस गही नलख ख़ोंड़हा गे डिढ़ चिच्चा। आस गही तिंगका डहरे इन्ना आदिवासिरिन संगे संगे एका गे सवंग चिच्चा। आस गही ईदका डहरे नू इक्का तिम आदिवासिर उबार मना ओंगोर। आस बआ लगियस, अगर आदिवासिरिन बछाबअना रई होले, आर गही कत्था, ख़ोंड़हान, चालोन, नेगचारन अरा अद्दे धर्मन बछाबअना मनो। तो ख़द्दारो, इन्ना नाम बचचकत कार्तिक उराँवस गही पत्त नू और ईसी पत्त नू मेंदका ती नमा गे इवंदा दव लग्गिया का नमा गे हूँ लग्गा लगी का नाम हूँ ईस ती जोक। ख़द्दारो, इन्ना नाम कार्तिक उराँवस गही पत्त नू बचचकत। असरा नन्दन का नीम ईसी पत्त नू अख़अर तंगआ तंगआ जिया नू घोख बरआ लगी होते का एम हूँ एन्नेम नम्है ख़ोंड़हा गे अरा नम्है आलर गे नलख ननोम। एकअम हालाइत नू रओम मुदा टूड़ना बचनन मल अम्बोम और दौले ती टूड़ोम बचओम और नम्है ख़ोंड़हा ता आलर गे इन्द्रिइम दौलेकन नलख ननोम। ईस गही पत्त नू मेंजका ती नमा हूँ एन्नेम घोख जिया नू बरआ लगी और एन हूँ घोखदन का ईसी पत्त नू नीम मेंजकर तो निमा गे हूँ निम्है जिया नू एन्नेम घोख बरआ लगी होते। तो ख़द्दारो, इन्ना इसानुम कार्तिक उराँवस गही पत्त नू नाम बचचकत और इन्ना इसानुम ईद मुंजरआ लगी। नन्ना उल्ला और नन्ना महापुरुषस गही पत्त नू बच।